पानी कहाँ गुल बर लइका हो तनी बनाई रंगोली पर दीपावली हटे आजे के तो ठीक लागेला तन दिया बत्ती बनी रंगोली बनी पड़ाका हम लइका छोड़ी ओही तरी रहबू तार ऐसे मरदे बना कि तार वही लगन रही करे के जान जी कबो ना तो निमन से ढंग से रहबू तो हम अपन दुआर के कैसे सजा देतनी कि ना घमंडियो हिया तनी निमन रही तो ना तब मांगे तो हम दे दियती आ घमंडी टाइप के कहले के करे के दिया के करे के पूछी जा तार उए रहन रही आ जैसे तार भतरू करबा तो पिया करे मिया करे लेखा लागेला बाबुआ बाबुआ ए बाबुआ वो का जाने कहाँ चल जाता चिल्ला तनी के तनी देरी ले आ कहाँ करिस रे देखो ध्यान दी है भेता के लौकते नहीं खे है ना बैठ कहाँ गई रही घूमे कहाँ घूमे गई रही बाहर तो इधर घूमत रे आ पापा लोग बोलो रे ना तेरा के गोल बम पड़ाका लिया रे है हां रे आ कनी ना कि ओकर लइका जोरे मत रहियो मत खेली ठीक ना ओकर लइका एथे ओटे बदमाश हटे तोरा के झगड़ा दोसर संग लगा दिए तोरे के लगा दही कुहे ऐसे ऐसे कइले ह ठीक ना मत जइयो कर लइका संगे के ना हो जेबे तो मनो करन तरह के अरे आप बाबा पड़ाका लिए गइल हन बतैले कौन कौन पड़ाका आई हां कौन कौन कहले है छुरछुरिया ऊपर उड़ो ना गैसावा हां हां ओ छुरछुरिया और पड़ाका अच्छा बचो आ क्या रे देखो कहां बले तो पड़ाका लिए ला हां ले रोत रहे हां लवर ले बढ़िया ले एकरा के छोड़ी है ना अरे ले दिया निकाल जी हां बचवा के लिए ना क्या कोई धोगलस पानी हने बौरा ने खाली करत रहता है साइड बैठा पहले सुन हां जब जइए ना हां है ना लाजाला खाली हो जाए जब बैठ बैठ सुन पड़ाका हो हां लइका को डांटत रही ना जी तहरा खाली लइकवे के मुंह लागत हमरा नहीं के मुंह लइकवा के डांटत रहत नहीं ने वैसे कर ना मुंह रही त लिए ती पड़ाका एकरा के हमरा के काले कहनी तन बताई ना अपना के लइका के देखत ले दीपावली बा लइका कैसे मनावे के बा कहत डांटत रहत नहीं हमरा के ना कुछ ले कहनी भैया के लइका संग खेले मत जी है ठीक ना त मरबो करब हम आई छुछुरिया हो हां बढ़िया ले छोड़ी है एकरा के लो मोमबत्ती तारा के ले नहीं ये तो घर में पड़ाई हमरा के एगो दुगो पड़ाका ना लेने मोमबत्ती लेके मुंह बजावे कैसे कैसे हम ले कोई नहीं अब धान उन कटैबे ना कोइला लगलो अब ये मुंह बजावे ला तलू आई पड़ाका जोन बा न हां एकरा के हेतरे बार के आ दूर भाग जी है इना की शॉट जी है तो उड़ जी मुंह में तुरंत बैठू लागत रहन तारा मच्छर दवाइयो नहीं खिलिया बात तारा मच्छर लागत रहन देखो देखो तनु गरीबी में कैसे कैसे मकान बनोइनी लागत रह कहत मच्छर लागत रहन हई लागत रहन हम लागत बात सही कहनी के घर बन गेल त आ माई कहि त का करतू हां ये नहीं के दिमाग लइका खातिर हम हर चीज कर आ जे बा न ये कहू भैया के लइका के ना देहनी ठीक ना बगली में तर चोरा लेनी इना के दे देनी तुरंत ठीक ना ए भैया ने हमरो के पड़ाका दे जान अपना बाबू ले किनवाली हो भैया ले पड़ाका मांगत जा तारा के ना चले जा जा अपना मम्मी ले किनवाली भैया हमरा के पड़ाका दे का रे बाबू का हो गई ना देला हलैला का पड़ाका ज्यादा पापा ले आया ना तोहरो ज्यादा हमनियो के मनावल जाई पापा तार पे मार ना बालन जाके पापा ले कहिया ना ए पापा हो भैया पड़ाका छोड़ता हमरो के पैसा दा पड़ाका छोड़ी सुनो तनी उठी ना तनी दिन भर तो सुतले रहत का हो उठी का कहतरू आई लइकवा पड़ाका मांगत ह पड़ाका हां उहा के लिए आइल बनी रोवतलन मार ये बैठा है ये बैठा बैठ आवे जो ठीक भाई जरा हमार मुंह तो रहता का लेबो पड़ाका पड़ाका ये बाबू देखो त हम त कमात है नहीं खी गियल बानी कहाँ से तारा के दी उनकी परी बेटा तारा का हम दे दे पड़ाका लिया ठीक हो जाए न तो तारा के दे पड़ाका
कलश के भैया एगो पड़ाका दे हाँ तो उ भगा देली मर्दो भगा देलस मौगियो भगा देले ये लइको भगा देले जादू भाई ना हो कोई के जन्म के कस्ता ही काहे एक एक भाई होतल सन कि भाई भाई के लइकन के करत ओकरा बुद्धि रहित कहियो लइके ना ओकर ह लइके ना बाटे ओकर भाई के लइके भाई ने लइके ने होला काहे रो उठ के दवाई के जइती ठीक हो जइती तो हमनियो का कम से कम तो हम त ना मनती बक लइकवा ना नहीं रोही तो अरे त पैसा कौड़ी नहीं के दे भाई देखी उठी दिन भर सुतले से ना होई आश दादा पो तारा हम पोर चल न कि तारा के बढ़िया बढ़िया किन देम न हां बड़ो को किन दे बा कपड़ो किन दे जूतो मुझे किन दे जाय दे रे बाबू जाय दो सुबह हमने के कैसे दिया दिवाली मना लीजिए ठीक न हाँ पापा त ठीक हो जइहन त दिया कुछ सब चीज खुशी खुशी करियन कुर्ता पाट सब चीज किन दियन धूमधाम से हमनी के मनावल जाए ना ठीक न ओकर से मंगिया मत मांगे जाइए ठीक न ओकर जिंदगी भर ज्यादा रहना मत मारी करिए। वो भाई ना है हां वो कसाई है ओकर मगु कसाई है मन जाइए हम ना जीवन न जय मत ओकर कहे ना मन जाइए। ना ऐसे ही अपन ज्यादा उ लोग के मना ले उ वो लोग के पैसा बा हमनी के पैसा नहीं है पापा तार बीमार वाला देखो तला न खाता तला दवाइया के पैसा जुगाड़ भइल हो ना जी अबे ना भइल हां ना अपन भइयो से न मंगले हो और मंगनी तो कलासन की रुकू अच्छा अबे नहीं ठीक बा ठीक बा जा खेला हो ना चल ये बाबू ये जो भाई का हो गइल भाई इतना लोग खोखतनी हे लक्ष्मी माई हमनी ले अब दिल लटे लक्ष्मी माई ऐसन करो कि ठीक हो जा दियो दियो लक्ष्मी माई अब हमर निक हो जा देखा हमर एकदम डेट खराब हो गइल ना जी ठीक मत कह बड़ी हमरा आया तो हो लक्ष्मी आ माई ठीक रहती तो हम लइका के ले रहती पड़ा का कर करब ऐसे नहीं तो हमनी के दिन अगर रोज हो गई तब जय दी लक्ष्मी माई जय दी कैसे ठीक हो जाए यार छोड़ जा डरो से पड़ा का बचवा छोड़ ले बे हां पड़ाका छोड़ ले ना हां ए जी एगो हमरो के बामा पड़ा का दिन ना छोड़ ना बचवा के खेल लेबे त का तू लागल उ रिक्जी करे हो हां लइका वाला की रोवे बाद में एगो दिखाली एगो ओ छोड़ ले त बबुआ के पहले हां एगो लइके बा लागल रो निकजी का भिगजी करे कैसे तो मर्द बानी जी एगो पड़ा का खातिर कैसे तरसावा तनी अरे बबुआ के छोड़ ले बची त दे देबे ना बाबू हां आओ तरी सलाइए तो कैसे मम्मी की बात लग गया हां बढ़िया आवाज अजी दे बाबू का अपन देख रुका हम बबुआ को हम देते नहीं तू ही लागल दे भी छोड़ दे ना बाबू हाँ। कुर्ता मत जरी हो ठीक ना ले अरे। तो तू छोड़ता कैसे छोड़ दे हमारा ना जाना ले लो एगो तू छोड़िए ला जय हो लक्ष्मी माई हां ऐसे अरे मुंह देखी अरे भैया अरे बाबू अरे भी आलो की जान जय हो जय हो लागो चल है जय बजर भी अजी हो देखी ओ जे पुता होइलो बौरा ये कमला कर भी तो बताई ना हां देह पर कूद जाती है तुरंत तो क्या हो गल जी बौरा ले ना ले जाना तू अपना पापा ले किनवा ली हो नारे बता अपन पापा ले कहा जाने पापा ला कहा देखो बतर को ना अपना वाला पापा ले कहबे तोर पापा मुंह तलन जो अपना माई ले कह दिए पापा ले जो तोरे के ना मिली अजी भगन भगन जा जा हमनी के छोड़ा तन जा आओ तन देख के जोर ले रे बाबू हाय माटे हला है मम्मतिया पजी ओ तू तो बड़ा घबरा लो तू ही छोड़ ले रे बाबू ले कैसे किसी आ जाता है खिसी आया तो ले ले तारे बढ़िया बात कहत नहीं तो छोड़ दे बबू हमनी के हो लेता तो छोड़ हो छोड़ा चलाई दो सलाई 10 सलाइया हो का होता रे कुछ ना हो बाबूजी दीपावली मनाता हां बाबू का छोड़ता एगो लड़का हमार बीमार बारे हां बीमार बा तो का करले हमनी के बीमार बनत मान ना मनावले दीपावली छोड़ ऐसे दे बौरा जाए दे जो मारे तुरंत जाय दे रे बाबू जाय दे
पापा बीमार बना बहुत रात में तो पड़ा के था नहीं खोजियो ना ये कैसे होता रे लोग बड़े बड़े जना देखा ले देखा हो भाई देखा देखा ना हां बबुआ का अपना लेनी है बाबू हाय तक चरक से घर ये कैसे होता रे रुक जा धारा होते रुक जा आजा कीजिए और तो भाई दुनिया बौरा आय भाई छोड़ दो अब छोड़ बोला कर पड़ा अरे ये देखो तेरे अपने घर में चिंता ही बड़ा तो बाकी काय लइका बार आवता एकदम बौरा मेरा बार लइका के फेंगत रहती है जा दे वो लोग के मना लेवे दे कह दो ना कामनियो के पर ले ऐसे ही धूमधाम मना के आई सारा पे एकदम एकरा बोला ही कर ना हमारा तो का एगो लड़का है मांग दे ये का बात नहीं जी इनवा कहले कुले भातारा ले पना तो भातारा बीमार बताबे ना बीमार अरे कहाँ चरा चरा लगे बोले रे बाबूजी जॉब से देखत के पड़ा का एकरा जलन रहता कोनो का लड़का के सिखैले बनी का ई सिखैले बनी। लड़का अजी अजी हाई वाला धराई ना सुनी ना मुंहे लगावे जान खेल देती बुढ़ा के मैं जरल आय मैं चल गए तब बैठा अरे के बड़ा का में आगे लगे अरे ऐसे बड़ा का छोड़ हो जाना के कलोनिया ए डबल बाबूजी ले हाय एगो छुछुड़िया छोड़ ली लीने न करब के वही हनतिया के दियावा दी बाबूजी रुक जा बाबूजी बाबूजी जोर जा के ठीक रह ऐसे करे ऐसे तेरे वो कहाँ का बोला दिया रे बोलम ना शराब देती हो सही ऐसे तो कर खाते बोल है ना जो बामा पड़ा भातारा पर में एक दिन भातारा उजाड़ जो करम से उलाड़ जो वो जलंती है तोर को राय में आग लागो तोर को राय में धुआं उड़ जा हैं हां जिला लक्ष्मी माई ना उजारे ना तो तिले ए बुढ़ा उतर काला से ना उजारी उजाड़ जो करम से तू ही हैं उजाड़ ये देख रही थी पौले के दिन नहावा करती है मैं बुढ़ा के कहूं तो अभी कह हां दीदी है ना वही दादा हां जा है ना फूटी रे फूटी भगवान का मर्जी तो ना फूटी तो ठीक अरे है का सारा पत्र हत्या की की करम से बड़ा बोला दिया रे आज बीमार करत ना रहन करो का करत रहा आज बीमार तो सब कोई ताना तो स्टाइल ओढ़ के सुत गेल बोला बीमार बना करना खड़ा कर अरे हम चल ले घर में पूरा वो मुआ बत तार के एक लोटा पानी घर में जाना दे दे हम नहीं खिला देवे अल्लाह लिया ये बड़ा चौरा चौरा बोला दिया जलंतिया पार्टी स्टाइल भी कर रे तो वो सुगर में मिला ले हां देखी जी बस सुनना तो ताकत अरे जराब रे ना आज मर्द में मर तब तक पता नहीं हां रोज बीमारे रहे तेरा घर में धराई की जल्दी रहो का कल आई मैं पुता जाता बुढ़ा सारा पति का देने था सारा पति छोड़ ले देख ले तू हां अरे हमारे चक्कर लगा ले लिए ना करावे लगा बाबूजी जी चक्कर लगा ले घरी के बारे में दिखा था ओ इनकरा तू सारा का सारा पकड़ का हो भगवान नहीं के सारा पकड़ फूटी ले ली ठीक हो गई लक्ष्मी ओए सरापा दिया रे तो कबो सारा पे सारा पन्ना दीदी हमारा वहां धराई कब तो माता सुतल बा मरत त है बड़ी बड़ी बाजले डबा मुंह करके फुटर बोल रहा हाथ के सोना ने अल्लाह के देबो कैसन चाचा अरे एक बार बोला दिया रे अरे ते बाबूजी का ढकलती है ना हमरे ऊपर नहीं हन खड़ा हो तू खड़ा हो कहता ना के रोहानी ना कर छोड़ दे अरे बैठा तो बटन में कर खराब जाता ये करंसिया ने के जा तो टूट गए रे का मुंह लगैले बालू दीदी दे रे बाबू धर समय रे बाबू दे मुंह भर दिन ही बाजत रहती है भाई 1 मिनट ही घर में पहुंच आ गया आ बुढ़ा इधर या नारा खोज पीछा समो को से तक अरे बड़ा बोला दिया रे अरे चश्मा रे देखो तो बाबूजी की चश्मा का हो गया देखो अरे चश्मा कौन दे रे देखो चश्मा बाबा के लगाओ अरे आ गया हेलो जी अरे चश्मा ठीक है ये लक्ष्मी माई एक दिया दिवाली एकदम मन गल मौजे के हमार बता कौन निकाला सर के बता बीमार बा उससे हो जा ना एकदम ने करा जलन बाबू एकरा जलन अरे बंद कर दे बनाते ऐसे तो भगवान नहीं खाते तो हां जिंदगी भर यही तरीका करी काहे चल जी जिंदगी भर चली घर में बंद कर सर
चलो चलो बच्चा चलो सामान रखो सामान धर चल अपना घर में चल एकरा के चले दस चिलो चिलो तू इधर चिलो ये तो भगवान का की जिंदगी में चिल्ला दो जिंदगी तो तक चलत रहूं पापा के देखी जा ठीक भलन कि ना सारा पैदा जाती हो कुल अच्छा होने ना जाए के नमस्कार प्रणाम गोड़ छू के गोड़ लागत नहीं भोजपुरी समाज के हमनी के एगो वीडियो बनानी है दीपावली के देखिए एगो बड़ भसुर हमनी के हमारी तबीयत खराब बा हमनी के खुशी मनावत जे तो ऐसे ना करे के चाहिए उनकरा हमनी के बाटो नहीं खींचा काहे कि बड़ गोतनी हड़ी इनकरा तकलीफ होई तो हमरो तकलीफ हो गई ऐसे ना करे के चाहिए क्योंकि रोए के ना चाहिए ओइ घर में हंसत ओइ घर में रोत अड़ी ऐसे ना करे के चाहिए आ देखी जा हमनी के देख संदेश एगो बननी जा आ एजे से यहाँ के बोलम हम अनिल कुमार गुप्ता खुरपाती कॉमेडी वर्ल्ड के सब्सक्राइब करी जा आ देखबे कहनी कि हम भैया के लड़का के बगे देत रही हाथ हटा हटा के बाकी ना करे के चाहिए मिल हमारी पीरिया गोड़ चुके गोड़ लगतनी देखी छोट बच्चन का बैग दे के ना चाहिए एगो लड़का गइल तो खुशी खुशी में एगो पटाखा धरा देवे के चाहिए ऐसे दुश्मनी ना करे के चाहिए तो जैसे लगी दाई अगला वीडियो में फिर से मिला जाए